संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, मैं आंव छत्तीसगढ़ से। हमर छत्तीसगढ़ ला कहिथे धान के कटोरा, काबर कि इहाँ धान चावल के पैदावार सबसे ज़्यादा करे जाथे। जी हाँ संगवारी हो, देख सकत हव आप मन हा, है ना। त आज मैं आप मन बर जेन रेसिपी लेके आए हूँ ना, वो हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध रेसिपी हरे, अउ एकदम हमर मन के दादी नानी वाली पूर्वज मन के रेसिपी आप मन हा कहि सकत हव। त आप मन के रिक्वेस्ट रहिस हे कि दीदी मुठिया रेसिपी देहो, ओकर संगे संग में रहिस हे अंगाकर रोटी के भी तेहा वीडियो डाले कहिके। त जी हाँ संगवारी हो, आज बनाबो अंगाकर रोटी, एकदम देसी तरीका, एकदम छत्तीसगढ़िया तरीका से। एकर से पहले आप मन ला मैं कुछ चीज़ अउ बताना चाहत हूँ। मोर चैनल में संगवारी हो मुठिया, फरा, दूध फरा अउ पनपुरवा, ये सब रोटी के रेसिपी हवे। अगर आप मन देखना चाहत हो तो लिंक मैं डिस्क्रिप्शन में डाल दूँ, या फिर आप मन खुदे जाके चेक करके देख सकत हो। त आज बनाबो संगवारी हो अंगरा रोटी, अंगाकर रोटी, मोटा रोटी, जे भी नाम से आप मन ह जानत हो। चलो देख लेव, उम्मीद है वीडियो पसंद आही त आप मन ह लाइक कर दो, शेयर कर दो ज़्यादा से ज़्यादा, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब कर दो। त चलो शुरू करथन। त चलो संगवारी हो, सबसे पहले जला लेथन चूल्हा ला, यानी कि चूल्हा म आगी धरा लेथन, है ना। जब तक कि आगी धरथे, तब तक के मैं ह सान लूँ आटा ला। त आओ देखो, अंगाकर रोटी बनाए बर का का चीज़ के जरूरत पड़ही। भात चाहिए, गरम भात भी आप मन ह ले सकथो या बचे हुए भात भी ले सकथो। त ये देख सकथो संगवारी हो, चावल के आटा है, यानी कि पिसान है, नमक है, पानी है, बस अतकी चीज़ में ह बन के तैयार हो जाथे। ज़्यादा कुछु नहीं लगे संगवारी हो। एकरा मैं भात ले हूँ, जेमे मैं ह डाल दूँ स्वाद के हिसाब से नमक। नमक डाले के बाद में बढ़िया से एला मसल देना है, थोड़ा से पानी डाल के। देख सकथो आप मन ह कैसे मैं ह मसलत हूँ, बिल्कुल ऐसे ही। वैसे तो आप मन ला भी आटा साने बर आथे, त मैं ह कथों कि चलो वीडियो बनात हूँ भाई, तब बताना भी जरूरी है, नहीं तो फिर कहू दीदी आप ह तो ये स्टेप ला दिखाएच नहीं हो अइसे कहिके। बढ़िया से मसले के बाद में मैं एमे डाल दूँ चाउर के पिसान ला, यानी कि चावल आटा ला, राइस फ्लोर ला। एकरा डाले के बाद संगवारी हो, बढ़िया से मैं ह मिला दूँ। ये देख सकथव आप मन ह, अच्छा से मिलाए के बाद में मैं एमे डाल दूँ पानी। पानी ला डाल के अच्छा से हमला सानना है। एक बार में ही भलभल ला पानी नहीं डालना है, थोड़ा थोड़ा पानी करके हमला एकर बढ़िया से आटा तैयार करना है सान के। आटा नहीं बहुत ज़्यादा नरम हो, नहीं बहुत ज़्यादा कड़क। देखो आप मन ह कैसे मैं ह सान के तैयार करत हूँ। ते देख सकथो संगवारी हो, थोड़ा सा मेहनत लगथे एकर आटा साने म। मुठिया अंगाकर रोटी के आटा ह जो है, जतना मसलहू ना, वतना बढ़िया बन के तैयार होथे। ओकर सेती मैं ह एला बहुत मसल मसल के सानथव। एकरा बढ़िया से हमर आटा ह सना गे संगवारी हो, देख सकथो आप मन ह। अब आप मन अपन इच्छा अनुसार से पतला, मोटा, जैसे भी अंगाकर रोटी थोपना है, आप मन ह थोप सकथो। त एकरा देख सकथो आप मन ह, बढ़िया से हमर चूल्हा म आगी बरत हवय। मैं चढ़ा देथव तावा ला, लोहा के तावा ला। अंगाकर रोटी अंगरा म बनथे, आप मन भी सोचत हो। देखो संगवारी हो, आखिरी म एला अंगरा म सेकबो। एकरा बढ़िया से सनाए हुए आटा ला मैं ले ले हूँ अउ एला हाथ के सहायता से कैसे मैं फैलात हूँ, देख सकथव। मैं ह जेन तावा ले हूँ, वो बहुत ज़्यादा बड़े आकार के हे, यानी कि बड़े तावा हरे, ओकर सेती मैं ह एला एके ठन अंगरा रोटी बनात हूँ। आप मन कर अगर छोटे तावा है, तो आप मन पतला पतला दू ठन बना सकथव, या जितना भी आप मन ला बनाना है, ओकर हिसाब से आप मन ह बना सकथव। त एकरा थोड़ा से पानी छिड़क देना है, कॉटन के कपड़ा ले लेना है साफ सुथरा। अब ओकर बाद एला बढ़िया से हमला एमे देख सकथो आप मन ह कैसे मैं ह थपटत हूँ, बिल्कुल ऐसे थपट थपट के हमला एला फैलाना है। एक बात के ध्यान रखना है संगवारी हो, अंगाकर रोटी थपटे के समय कहूँ कले मोटा, कहूँ कला पतला नहीं होना चाहिए, एकदम बराबर से हमर जेन हे रोटी ह बने। अगर अंगाकर रोटी ह बहुत ज़्यादा पतला आप मन ह थपट दो त का होही, बीच बीच से फूलना चालू हो जाही। तेकर सेती ये सब बात के ध्यान रखना है, एकसार होना चाहिए, एकदम बराबर होना चाहिए सबो कोती ह। एकरा बढ़िया से मैं ह अंगाकर रोटी ला थपट ले हूँ। बहुत बड़े जान बने संगवारी हो तावा के हिसाब से। एकरा तावा ह बढ़िया से गरम हो गए हवय। एकरा मैं एमे डाल दूँ हमर थपटे हुए अंगरा रोटी ला। देख सकथो एकदम बराबर थपटे हो ना तावा के बरोबर बरोबर, बिल्कुल ऐसे ही आप मन ला डाल देना है। त संगवारी हो, जब तक सेकाथे हमर अंगाकर रोटी ह, तब तक के हमन कर लेथन चटनी के तैयारी। यानी कि आप मन ला तो पता है, हमर छत्तीसगढ़ म मोटा रोटी, अंगाकर रोटी के संग म टमाटर के चटनी सिल म पीसे वाला बहुत मजा आथे। त चलो पीस लेथन टमाटर के चटनी, वो भी सिल म। त ये जब तक सेकाथे, तब तक ओला बना लेथव मैं ह। आँच के ध्यान रखना संगवारी हो, धीमा आँच करके मैं ह छोड़ दे हूँ, जब तक के चटनी के तैयारी करथन। एकरा देख सकथो, हरियर मिर्ची हे, टमाटर हे, धनिया हे, अउ एकरा लहसुन। फर धनिया में बहुत मिठाथे संगवारी हो टमाटर के चटनी ह। फेर फर धनिया फिलहाल उपलब्ध नहीं है, त मैं पत्ता वाला धनिया म पीसत हवं। एकरा लहसुन ला छील लेना है। लहसुन जरूर से चटनी म डालना चाहिए, गला ला नहीं पकड़े, अउ अच्छा लगथे स्वाद भी। अउ टमाटर ला संगवारी हो, मैं ह पलपला म भूंज लूँ, काबर कि अभी देसी टमाटर आथे जो खट्टा रहिथे, अउ अभी के मौसम भी ठंडा हे, त पलपला म भूंज के ही चटनी बनाना चाहिए अउ बहुत स्वादिष्ट भी लगथे। ए करा रोटी ला मैं देखे हूँ कि हल्का से पलटे के लायक हो गे, त मैं एला पलट ले हूँ। देख सकथव आप मन ह। अच्छा से एला पलटे के बाद म मैं ह पलपला म डाल दे हूँ, यानी कि चूल्हा म डाल दे हूँ टमाटर ला, जितना कन के मोला चटनी पीसना है ओकर हिसाब से। त चलो संगवारी हो, अब पीस लेथन चटनी। एकर सिलपट्टा ला थोड़ा से पोंछ लेथव मैं ह, साफ सुथरा है वैसे भी। अउ एमे मैं ह डाल दूँ हरियर मिर्ची। एकर डंठल ला हटा देना है। हरियर मिर्ची के चटनी बहुत मिठाथे संगवारी हो। मिर्चा आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा कर सकथव। मैं चार ठन मिर्चा ले हूँ, चार ठन लहसुन ले हूँ, अउ धनिया थोड़ा से, नमक स्वाद के हिसाब से डाल दे हूँ। अउ ओकर बाद एकर बढ़िया से चटनी तैयार करत हूँ। देख सकथव आप मन ह, मिक्सी से ज़्यादा मिठाथे संगवारी हो, हाथ म पीसे, सिलबट्टा म पीसे चटनी ह बहुत स्वाद आथे। त एकरा मैं ह पलपला म भूंज ले रहूँ टमाटर ला, देख सकथव आप मन ह, जेकर छिलका ला ऊपर के ला उतार देथव मैं ह, काबर के ऊपर ह राख में भुंजाए रहिथे संगवारी हो, त राखे राख दिखथे अउ काला भी हो जाथे, तेकर सेती ओला उतारना जरूरी रहिथे। बहुत झन मन ऐसे भी पीस देथे, थोड़ा से झड़ा के राख राख ला। त देख लो आप मन ला जैसे भी पसंद आही, आप मन वैसे पीस सकथव। एकरा संगवारी हो, टमाटर के रस ला बढ़िया से मैं ह पिचकोल दे हूँ, ओकर बाद अच्छा से एला मैं ह पीस देथव। पलपला म भूंजे टमाटर के चटनी बनाए के समय संगवारी हो, मतलब बनाना बहुत आसान है, बहुत बढ़िया बनथे अउ आसानी से पिसा जाथे। ऐसे कहात रहूँ मैं ह, का का बोल रहे है ना, आसानी से पिसा जाथे, पिसाए में दिक्कत नहीं होय। त ये देख सकथव आप मन ह, बढ़िया से चिकना पीस देथव मैं ह अउ बढ़िया से पीस के तैयार कर देथव। ये देखो ना, एकदम हमर छत्तीसगढ़िया चटनी हरे संगवारी हो। बहुत जल्दी मैं आप मन बर हमर छत्तीसगढ़ के सिलपट्टा प्रसिद्ध चटनी के रेसिपी लेके आने वाला हूँ बहुत जल्दी। त ये देख सकथव आप मन ह, एकरा हमर चटनी एकदम अच्छा से पिसा गे। एला मैं ह उठा लेथव मोर माटी के कटोरी म। त देख सकथव कतका बढ़िया दिखत हवे, अउ जरूर से मुंह में त पानी सबके आगे होही, अउ ऐसे कोई होही नहीं जेकर मुंह में पानी नहीं आइस होही चटनी ला देख के, है ना। त चलो मैं उठा लेथव। अब आ जाथन हमर चूल्हा कोती। देख सकथव संगवारी हो, हमर अंगरा रोटी ह बढ़िया से सेकात हे। जतका धीमा आंच में सेकाथे ना, वतना कुरकुरा बनथे अउ वतना बढ़िया बनथे। त ये दोनों कोती ला अलट पलट के मैं ह सेक ले हूँ संगवारी हो, ऊपर ह अच्छा से सेका गे। अब बारी आथे एला अंगरा में सेके के। बहुत झन मन ह सीधा अंगरा दगा देथे अउ ओमे भी बनाथे। वैसनो मैं ह बनाहूँ संगवारी हो, अउ ओकर रेसिपी मोर चैनल में हे, जाके आप मन ह देख सकथव। पर बहुत झन कर उपलब्ध नहीं रहय, शहर में रहिथे या फिर चूल्हा ही उपलब्ध नहीं रहय, ओमन भी आसान तरीका से तावा में, गैस में अंगरा रोटी बना के तैयार कर सकथे। त एकरा देख सकथव आप मन ह, आगी ला खींच दे हूँ, यानी कि जले हुए सबो अंगरा ला खींच दे हूँ मैं ह। अउ ओकर बाद मैं ह रोटी ला ओकर ऊपर रख दहूँ संगवारी हो, अउ ऊपर म फिर से मैं ह कोयला ला डाल दहूँ। एकर से बहुत अच्छा से हमर जे रोटी हे, अंगरा रोटी हे, ऊपर से भी अउ नीचे से भी अच्छा से सेका जही। एला आप मन ह अपन मनपसंद के हिसाब से जतना नरम रखना है या जतना कुरकुरा सेकना है, ओकर हिसाब से आप मन ह सेक सकथव। बहुत ज़्यादा कुरकुरा भी एला सेके जा सकथे संगवारी हो। जतका आप मन ला सेकना है, एकदम ललियात ला आप मन ह सेक सकथव। त एकरा देख सकथव, अंगरा ला बढ़िया से मैं ह डाल देथव अउ एला छोड़ दूँ मैं ह 4 से 5 मिनट बर, ताकि बढ़िया से अंगरा के जे आँच म एह अच्छा से सेका सके अउ बढ़िया कुरकुरा हो सके। बहुत झन ला ऐसे लगही, भात, चावल के आटा अउ नमक, यही सब चीज से बने रोटी में स्वाद का होत होही। स्वाद बहुत बढ़िया आथे संगवारी हो, एक घाव आप मन खाहू ना तब पता चलही। अउ वैसे तो हमर छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन ला पता है, बाहर के भाई बहिनी मन अगर मोर वीडियो ला देखत होही, ओकर मन से रिक्वेस्ट है कि एक घाव आप मन ह जरूर से प्रयास करहू, ट्राई करहू अउ बना के देखो, खा के देखो, फिर मोला कमेंट करहू। अउ टमाटर चटनी के संग ही खाहू, बहुत मजा आही आप मन ला। त ये देख सकथो संगवारी हो, 4 से 5 मिनट हो गे। मैं ये अंगरा ला झड़ा दूहूँ अउ फिर से एला पलट के सेक दूहूँ। जैसे कि मैं आप मन ला केहूँ, एला अपन मन मुताबिक कुरकुरा सेके जा सकथे, जतना भी आप मन ला सेकना है। मोला जतना सेकना है, ओकर हिसाब से मैं ह बढ़िया से एला सेक देहूँ। एकदम बढ़िया से एमे कुरकुरा का आवाज़ आ संगवारी हो, यानी कि मैं एला थोड़ा से झड़ावत हूँ चिमटा से राख मन ला। त जे जेकर नइ सेका है, ओकर फिर से अंगरा ला डाल देबो, अउ एला सेक देबो। त ये देख सकथो संगवारी हो, ये हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध रोटी आय, प्रसिद्ध अंगरा रोटी, जो कि बहुत ही प्रसिद्ध है हमर छत्तीसगढ़ में अउ एकदम चाव से खाए जाथे। त ये देख सकथो आप मन ह, एमे के राख वाख ला मैं ह बढ़िया से झड़ा दूँ अउ चलो आप मन ला मैं दिखात हूँ। ये हमर अंगरा रोटी अउ हमर टमाटर के चटनी सिल म पीसे तैयार है एकदम। अउ ठंडा दिन में ना बिकट मिठाथे संगवारी हो ए पताल के टमाटर के चटनी ह। वैसे मैं बता दूँ, टमाटर मैं एकर सेती बोलथों, हमर छत्तीसगढ़ में टमाटर ला पताल बोले जाथे, पर बहुत झन भाई बहिनी मन नहीं समझे, तेकर सेती ये सब चीज़ बोले लगथे, है ना। त ये देख सकथो संगवारी हो, बढ़िया से मैं हा तोड़ दे हव अउ देख सकथव, नहीं हमर रोटी बहुत ज़्यादा मोटा है, नहीं पतला है, एकदम सही है। एकर चटनी के साथ एला मस्त गरम गरम खाओ। संगवारी हो, आप मन ला मोर आज के रेसिपी हा नीचे कमेंट बॉक्स में लिख के जरूर से बताओ। उम्मीद है पसंद आइस होही। पसंद आइस ना त ज़्यादा से ज़्यादा लाइक करो, शेयर करो अउ ए रेसिपी ला जरूर से आप मन हा बगराओ, ताकि कोना कोना में हमर ए रेसिपी पहुँच सके, ए पकवान हा पहुँच सके, हमर छत्तीसगढ़ के ए प्रसिद्ध व्यंजन हा पहुँच सके। त चलो संगवारी हो, मिलथंव आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर मोला देव विदा। नमस्कार, जय छत्तीसगढ़, जय भारत।